संगवारी हो, हम छत्तीसगढ़िया मन ला गाना सुनना अउ पिक्चर देखना इतना पसंद आवे, इतना पसंद है, मतलब कैसे बताएं यार, कितना पसंद आवे। लेकिन वो गाना शूट कैसे होथे, वो पिक्चर कैसे शूट होथे, एकर बारे में बहुत कम आदमी जो है जानत हावे। बात तो सही है। तो यही चीज ला जो है मैं क्लियर करने वाला हूँ। और एक ठो गाना के जो है बीटीएस दिखात हवों, कितना मेहनत होथे एक गाना मा, और पिक्चर मा तो ओकर से अलग लेवल मा मेहनत होत होही। लेकिन मैं हा मोर मन बसिया एक गाना आहे योगी प्रोडक्शन हाउस मा, तेकर बीटीएस दिखात हूँ कि कैसे लाइटिंग रहथे, कैसे डांसिंग रहथे, मतलब कैसे टाइप से टेक्निकल टीम रहथे। अभी मजा आएगा ना भिड़ू। हमार साथ है होमन देशमुख जी, और हमन आन एक ठो सॉन्ग के शूटिंग मा, एक ठो खंडहर हरे जेला बनाए है, और एकर गाना बहुत जल्दी रिलीज होने वाला है, और जे दिन रिलीज होही उही दिन ये वीडियो भी डलही। तो यहाँ सिस्टम देखथन, ये पूरा स्मोक करे बर पूरा सिस्टम लगे हुए, पूरा लाइट, वाजिब में खंडहर है ये यार, खाटी भाई, है नहीं? ये दे अउ लगे, है नहीं? भाई, एकर लिए कुछ कहना चाहता है, सॉन्ग के सिस्टम लगे तेकर लिए कुछ? बहुत बढ़िया लगे हुए हैं। हाँ, अउ कुछ? वो डरावना है। डरावना है नहीं? लेकिन यहाँ जो एक आइटम सॉन्ग है का? नहीं पता। ऐसे नहीं पता कैसे, जो भी है, ठीक है, प्रैक्टिस चलत भाई मन के। ये हमारे कोरियोग्राफर भैया कुणाल। एक, एक, दो, तीन, चार। कोई भी गाना बनाए में मेहनत बहुत ज्यादा लगथे। अतुल भैया। प्रेम से बोलिए गणेश भगवान की जय। तो फाइनली गाना चालू हो गया है जी, ये प्रैक्टिस चलत भैया। अब हमारे साथ है होमन देशमुख जी। भाई हेलो कर दे। ये हमारे लाइटिंग वाले भाई कहाँ अपन है? भिलाई रामनगर। भिलाई रामनगर में अभी इतनी शॉट चलत है। संगवारी हो, गाना के अधिकतर शूट तो एक ही दिन में हो गए, जेमे आप मन ग्रुप डांस करत देखे हो, लेकिन ओकर थोड़ा बहुत शूट बचे रहिस हे, तेला ओकर नेक्स्ट दिन जो है करे गिस हाबे। पूरा गरवा खुसर गया थी। मन में का बचे रे? अरे नहीं यार, तो अभी ऑफिस आ गया फिर। मन में का? हाँ, ठीक है। तोर मन में का बचे रे? अरे यार, ये अभी तक ले सुते है, ये मोर बाड़ी के का रखवारी करी, पूरा गरवा खुसर गया थी। ए हीरो, उठ, का करो रे? कोई भी गाना शूट करे में या मूवी शूट करे में बहुत मेहनत लगथे। अगर रात वाला गाना के शूट है तब तो मेहनत डबल लगथे। अउ एकर बाद जो है थोड़ा से एक्टिंग वाला घलो जो है शॉट होइस, तेला नेक्स्ट डे जो है करे हवन, तो वो चीज ला आप मन हा जाके देख सकथो। पूरा यूट्यूब चैनल मा गाना आ चुके है, अउ कमेंट करके जरूर बताओ। बने रहो मोर साथ में। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।